स्वागत बा आप सभी के आज के ई वीडियो में। आज के ई स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव की ओर से। खेसारी लाल यादव के आप लोग के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त नया सैड सॉन्ग आवे वाला बा, जौना गाना के नाम बाटे सेनुरवा ए जान अलगा करा दी। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। ई गाना के गौले बाड़े दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव जी और ई गाना के लिखले बाड़े विष्णु विशेष जी और ई गाना के संगीत से सजैले बाड़े रोशन हेगड़े जी। आप लोग के बता दी कि दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ई गाना अभी कमिंग सून में बा और ई गाना के आप लोग के बीच में बहुत ही जल्द टीम फिल्म्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कल जाई, जौना के आप लोग सुन सकें। तो आज के ई वीडियो में बस इतना ही। उम्मीद बाकी वीडियो आप लोग के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तब भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी वीडियो के लेटेस्ट नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।